सुनीता, आज मैं बातें करण आया हूँ। न्यू बता, बाबू कित सै? सारी बात क्लियर ए कर दूंगा। बाबू तो उड़ै है। बाबू, बाबू। हाँ बेटी, के बात है? राम राम अंकल। बेटा, के चाहिए था? उरै आओ सर। अंकल जी, जो मन्नै चाहिए है, वा थारी है अमानत। मैं सुनीता के रिश्ते खातर बात करण आया हूँ। मैं इसतै ब्याह करणा चाहूँ। ब्याह करणा चाहो सै? किसी बात करै बेटा? थारा म्हारा तो कोई मेळ ए कोनी। कड़ै राजा भोज, कड़ै गंगू तेली, तू पीसे आळा, गाड्डी आळा। म्हारै तो भाई चाय की दुकान सै, टूटी टपरी पड़ी है। पैसा, गाड्डी घोड़ा, ये सब कुछ कोनी होया करै। कोई पसंद भी होया करै। अर मन्नै थारी बेटी पसंद है, अर लगभग इसनै भी मैं पसंद हूँ। तो मैं थारे तै हाथ जोड़ के इसका हाथ मांगण आया हूँ। बेटा, वा बात तो कोनी, पसंद भी है ना, थोड़ा बराबर का तो होणा चाहिए। बता, हम ही कठै, तू कठै, मेळ कोनी मिलै। आज तो कोई बात कोनी, तू कह सै, तड़कै लोग उलाहणे भी देंगे। अर के सै, गरीब की बेटी सै, के सै इस पै? उलाहणे देंगे, न्यू तो आज भी दे देंगे उलाहणे तो लोग। के चाह बणाया करता इसका बाबू, उसकी बेटी नै ब्याह के ल्याया है। घर मन्नै बसाणा है, तो मैं सोचूंगा, दुनिया तो कहण की है, किसका मुंह पकड़ांगे, कहण दो। बेटा, तू तो जज्बाती हो रह्या सै, अर जज्बात में है ना, गलत फैसला नहीं लिया करै सैं। तू अपणा कोई बराबर का देख के ना, उड़ै ब्याह कर ले भाई, मेरी तो या सलाह सै, तू इस चक्कर में ना पड़ै। मैं कोई जज्बात में आके फैसला ना लिया है, घणे दिन सोच्या मन्नै, घणे दिन इस बात पर गौर करी जिब मैं इस नतीजा पहुंचा हूँ। तो बेटा, इस बात का मैं एकला ही फैसला ना कर सकता, मेरी बेटी नै पूछूंगा। सुनीता, तू बता बेटी, ये तो माननै कोनी। बाबू, जो थमनै पसंद है ना, वो ही मेरा है। जिसमें थमनै बढ़िया लगा ना, वो कर लियो, मैं थारा ध्यान रखूंगी। चलो बेटा, तेरी दोनों की मर्जी सै, तो फिर मैं तो देख राजी सूं। फिर बेटा, एक बात कहूँ सूं, मेरी बेटी नै दुख नहीं होणा चाहिए। क्यों, पहले ही दुखी सां हम तो घणे। दुख किस बात का होगा, क्या चीज का घाटा है मेरै? पर मैं तो न्यू सोचूं था कि थमनै भी मैं गेली ले चालता, मेरी गेली रह लेंदे उड़ै। अड़ै एकले करोगे के? किम्मे आणी जाणी कोनी इनकी चाय की दुकानां में। ना बेटा, मैं तो उरै ठीक सूं। Our new कहा करै सैं, बेटी कै बाप ना रहा करै सै, अर तड़कै दुनिया के कहेगी, अक बेटी कै पड़्या सै। बेटा, मैं तो उरै रह ल्यूंगा। बेटा, तम दोनों खुश रहियो। हम दोनों तो खुश रहवांगे जितने थारा आशीर्वाद रहेगा। पर दुनिया की बात तो न्यू भी कहेंगे दुनिया तो, कि भाई सुसरे नै एकला छोड़्या चा की दुकान पर, जिब खुद के सब चीजां की मौज। बेटा, मेरी बेटी नै खुश रख लिए, मैं तो इस्से में राजी सूं। हाँ, अर मैं खुश सूं आड़ै। हाथ जोड़न की जरूरत कोनी, सर पै हाथ धरया करै माँ बाप तो। अर कोई ठीक बात कोनी। मैं कोई बामण नै पूछ के अर बढ़िया मुहूर्त लिखड़वाऊँ। ठीक सै बेटा। चाय पाणी की तो पूछ लो। चाय पाणी की के पूछां, अपणै तो बिठाण नै भी जगह कोनी। ए बेटी, आज तो कती जमा कसुता ए भोभरा पाटण नै हो रहा है मेरा तो। कोई बात कोनी माँ, मैं दबाण लाग रही हूँ रे। गल नै तो छोड़ दी मेरी बेटी। इसी दाबण आली होती तो दाब देंदी और माँ। बड़ी सेवा पाणी करवा रही है हमनै तो। ये चाची कर दे सेवा पाणी सासू सहित नै। सही बात है बेबे। जा बेटी, तेरी चाची ती चाह बणा ल्या। और हेमलता, वो बहू किसी क आगी तेरी? बेबे, बहू ठीक आगी। पढ़ै पढ़ै है क्यों? एकड़ा पढ़ै है। तो नौकरी नाकरी करै? हम्बे, नौकरी। तो? नूण आळा में धरी है नौकरी। तेरी वा बड़ी बहू तो तेरी पढ़ी लिखी आ रही है कती जमा। ये वा तो पढ़ी लिखी आ रही है, पर या तो स्टेशन पर चा चू बणा कर कोई कप कप धोया करती। आए फिर न्यू क्यों? इसी किसी बहू ल्याई? कर्मां का रोळा है बेबे, वो अनपढ़ निखट्टू सै। पढ़ी लिखी। उसका तो देख ले के पढ़ी लिखी आ रही है। और ये पढ़ा लिखा छोरा। और ये इसा सुथरा पढ़ा लिखा छोरा, इसका नाश मार के धर दिया। के करां? सब किस्मत का रोळा है। वो कह्या करै ना, भाग की चीज हो वा ए मिलेगी, चाहे कितने ताने तुड़ा ले। भगवान नै वो जोड़ा बणा दिया, एक अनपढ़ था, उसकै पढ़ी लिखी ल्या दी, पढ़ा लिख्या कै अनपढ़ ल्या दी। बेबे, आदमी सोचै है किम्मे अर होवै सै किम्मे। सोची तो मन्नै बेरा ना के के थी। अक मेरे पढ़े लिखे कै ऐसी बहू ल्याऊंगी ना छांट मां। सुथरी तो मेरी या बड्डी भी सै। हाँ, या तो बहुत सोहनी। हाँ, पर न्यू सोचूं थी, इसतै भी 21 ल्याऊंगी। अच्छा, कती जमा बढ़िया खानदान तै। इब इसके खानदान का कुणसा बेरा सै, हैं? खानदान हो तो भाई टेसनां पे चाह थोड़ी बनवावे। वाए तै। खानदान का बेरा ना, फिर न्यू बेरा ना अक के जात बिरादरी में सै। फिर थारा बिचौलिया कौन था जो ए, क्यां का बिचौलिया? मेरा तो यो छोरा ए खप्पर भरणा सै। यो किते ड्यूटी पर तै आया करता। अच्छा। रेल में। अच्छा। और उड़े किते चा चू पी होगी एक दो बै। ले उड़े मट मर गया। कोई बात ना ले, तन्ने तो के है, जिंदगी तो उसने काटनी है। ठीक सै, बढ़िया है। फिर बेबे, एक बात और भी कह्या करे, किसी ने नू कही, देख ऊपर होकर ब्याह कर दे, काल ने ना राखे तो मरोगी, अगली ने राख तो लेगा अपने, काल तन्ने कहण जोगा कोनी कि मैं ऊंच नीच होगी तो। कहण जोगा तो कोन्या, फिर भी लोग सै, समाज सै, यो भाई बात सै, गाल सै, के रोगी मने, हैं? बेबे, आखिर का छोरा ब्याह्या ना जाता। समाज ने छोड़, गाल ने छोड़, तू अपना बालक की देख, ठीक सै ले, जिसी आगी उसी ठीक सै। ये जब बतत ना बोली। हाँ। मखा कदे किमे कह दूं और यो किमे कर दे ना। आजकल यो डर भी तो घणा सै। या डर तो लागे बेबे। ठीक है, आजकल तो न्यू सै बेबे, बालक जवान हो जाए तो माँ बाप हाथ जोड़ ल्यो, चुप रहण में फायदा सै। वे जवान हो जाए, माँ बाप बालक बन जाए। हाँ, बालक बन जाए हैं। के करत है? अपना मरण और जगत की हंसी। ठीक बात। या कहानी बन रही है ना, तो सपने तो बेरा ना सविता क्या क्या के थे। पर चलो। सपने तो बेबे सबे माँ बाप देखे। हाँ, भगवान जिसी करे है उसी ठीक करे है केरा। माँ, मैं न्यू कहूँ था, प्लाट आली रजिस्ट्री करवा ल्यां हाँ। ले ले संदीप चा। ले ले माता भी। ओहो, जमा लठ सा गाड़ राख्या चा में तो, चा बड़ी गजब बना राखी है। यो लट्ठा तो नाश कर गया, यो लट्ठा ही सा गड़ गया, सारी जिंदगी यो ही नहीं पाट्या करता। अगली ने चाय बनाई है, या भी स्वाद ना बनाओगी के? और छोक छाक तो क्या मिलाना नहीं आंता होगा। माँ, किसी बात करण लाग रही है, आपका घर का सारया ने करया करदी। इसके माँ थी सर पर, खुआ करके खुआ दिया करदी कि चाय चा बनानी आवे, सारा काम आवे और सारा काम करे भी सै। अरे रहण दे रे, तने पहला ही भतेरे घट्टे कर राखे सै, ऐ क्यों कति बेगन कर रहा है? मैं तो न्यू ना बोलती, मखा क्यों छोरे का वो करया, ना तने अच्छा काम करया है के यो? माँ, अच्छा और बहुत अच्छा काम करया है। एक गरीब की छोरी ने ब्याह के ल्याया सूं। रहण दे संदीप, घणे बढ़िया काम ना कर राखे बेटा, ठीक है? मैं तो न्यू ना बोलती, मखा छोरा है ना, बेरा ना के सोच लेगा, ना तो बस बुझ जाना कि मैं कहण जोगी ए कोन्या। माँ, मन्ने बेरा है भी थारे अरमान थे कि मेरा सुथरी ढाल ब्याह करो, बेरा ना के आवे अर के दे द्यां। अर मैं जो काम करे है, वो गाम राम में न्यू हो रही है कि हाँ भाई, न्यू न्यू फलाना का छोरा ने सुथरा काम करया, गरीब की छोरी ब्याह के ल्याया हूँ। हाँ, तो गरीब और भी भतेरी मिल जाए बेटा, ठीक है। पढ़ाई लिखाई, अरे कितने खर्चे होए हैं तेरे ऊपर, न्यू बेरा तने? तो मन्ने भी तो किमे आस उम्मीद होगी, अगले भाई पढ़ लिख कर ना बढ़िया सुथरी नौकरी लागेगा, छोरे का सुथरा ब्याह करूंगी, दो आदमी आगे जूठे हाथ करवाऊंगी, हैं? और तने यो कबाड़ ल्या के गेर दिया घर में। माँ, जूठे हाथ तो दोआं की जगह सौआं के करवा दे, मैं के नाटू सूं। अर बालक ने पढ़ाया लिखाया करे, नौकरी ते ही कामयाब हो जा। न्यू नहीं, बड़ना पढ़ाया है, लिखाया है, मैं सुथरा ब्याह करा। सुथरा ब्याह वो कोनी होया करे, सुथरा ब्याह वो होया करे जो मन पसंद हो। ठीक है, जब हो बराबर की आ जा, तो खरा माटी भी करे, इज्जत करण का भी कोनी बेरा और उसने, इन्हें इज्जत तो करनी आवे है, या तो देख ल्यो। अरे बेटा, ठीक सै, तेरी सारे बल बना है ना, तो जमाना पहले था। अरे जो घर के बड्डे देख आया करते ना, वो होया करती। कड़े थे ये फोन फान, अरे ये कड़े था, के था? तो माँ, ना तो या मन्ने फोनां पे मिली, ना मन्ने फोनां पे बात करी, ठीक? अगली पे फोन ने कौन भाई, तू राजी हो सै ना इस ब्याह ते? मैं राजी नहीं, बहुत राजी हूँ। मैं राजी कोन्या। थमने भी होना पड़ेगा माँ। ठीक है, मैं राजी कोन्या बेटा। अर तने मन्ने तो जण जणा के ना बूझा है। हाँ। इसी के दिक्कत थी? हाँ, जो छोरा अब छोरा न्यू ब्याह कर ल्याया। माँ, आप मुंह बंद हो जाएंगे टाइम के हिसाब से। लोगां की है ना जी, बहू सर ना फोड़े सासुआं की ना, और तू इनमें राजी रहेगी, जिब उनके आप मुंह बंद हो जाएंगे। सै पतिव्रता नारी भाई, इतना चाह पी, इतना सिर पे खड़ी रही, देख ले, जा हल्ली भी होता है। हालण नहीं के बात, इसने ताड़ दे, बाहर ना बैठेगी के? ताड़ दे, रै चा देगा ना, 70 काम करे रसोई में। 70 काम कर राखे हैं, न्यू तो देख्या कर, 4 बजे उठे सै। हाँ, 4 बजे उठे सै। अरे रहण दे, सफाई देण ना बेटा, रहण दे। ठीक है। ये हो रहा है इसके, इसके तेल जिद्दे से मर जा है। पहला 35 की एवरेज बताऊं थे, दी उस टाइम पर तो, इब या 15 की एवरेज दे है, सांग हो रहा सै। क्या हो गया? वो तो कहता स्याणी, देख ने, या थारे घर के दे तो दी बुलेट। उस टाइम नू कह दे 35 की एवरेज देगी, ये 35 की कड़ै है, 15 की एवरेज कोनी देंदी ने। सही कहो, इसे थारी गलती कोना, जो लोग स्कूटी चलाया करै ना, उन्हें बुलेट की कीमत का अंदाजा कोनी होया करै, समझे? एक बात बताऊं, स्कूटी में घणा स्वाद सै, हारी बुलेट चलाण लाग रहा हूँ, बुलेट में न्यारा स्वाद आवै। पहली बात तो या, तेरे घरक्यां ने कह दे, 8000 रुपये भेज दिया करें महीने के, ठीक सै? न्यू तेल के पाट जाएंगे फिर। क्यों? उनकै सिरी लाग रहे हो के, जो थारी तनख्वाह रह रही और तनख्वाह मंगवा दूं? बहम कोनी होया करो, थोड़ा बहुत कमा लिया करो। इसमें बहम वाली कौन सी बात है? मैं कमाऊंगा उस टाइम दे देंगे, के दिक्कत आओ है? अपना छोटा भाई तै कुछ सीखो। गरीब बहू ल्याया, चाह बनाण आली वा भी। अर एक थम हो, जिसकै भरया घर की सुथरी पढ़ी लिखी आगी, चारों बल तै थारा घर भर दिया, फिर भी थम उन्ने का ढोण के लाग रहे हो, कमाते क्यों कोनी? एक बात बताऊं, ये लत्ते हमारा गाम तै आ रहे हैं। अच्छी पढ़ रही सै, ठीक सै, तै लाग जा नौकरी, और तै नौकरी लाग जाएगी, फिर मैं आराम तै बैठ के खाऊंगा। और पाछै आगे बालक हो जाएंगे, बालक होया पाछै फिर के दिक्कत सै, 5-7 साल, 10 साल में बालक कमाण लग जाएंगे। कदे जाके अपनी माँ तै या बात पूछी है कि माँ, तन्नै मैं कमाण धमाण खातर भी पैदा करया हूँ या सिर्फ आराम का खाण खातर पैदा करया हूँ? ले, आराम का कौन सा हो था? किसी बावली बावली बात करी जा है। देख, तेरे माँ बाप उन्हें रुपये देंगे, आगे चाल के मैं दे दूंगा उन्हें रुपये, के दिक्कत आओ सै? और इब ल्याओगी ना, ब्याज समेत रुपये उल्टे दूंगा। मेरे छोरे कमाण जोगे हो जाए कोई दिन में, फिर है ना, मेरी दिक्कतें कोनी आवे। मेरी बात तो सुन लो, यो कांधा तौलिया ना सिर्फ पसीना पूछण खातर ना गेरा जाया करे। जिस आदमी के सर जिम्मेदारी हो ना, वो गेरा करे इस तौलिया ना। थारे यो भी शोभा ना देता। और मैं म्हारा घर तै भी आना कोनी ल्याके दूं, चलानी तो चलाओ, ना चलानी तो इसने भीतर खड़ी कर दो। आई बात समझ में? किम्मे क्यों कोनी, ना लेती तो ना लेती। और गाल में जुलूस ना करो, चिल्लाऊंगी। 8000 रुपये तो मोबाइल। 8 रुपये कोनी ल्याके दूं, 8000 तो दूर की बात है। जमा ए ज्ञान कोनी तन्ने तो, जमा मोटा दिमाग की होंदी जा है। बोल बावली, एक तो बुलेट पे बैठ के चाले, एक डंडा पे बैठ के चालो। बोल, न्यू स्वाद ए कोनी आवे। पहला तो आ जाएगा था स्वाद, न्यू हतावले बालक जवान हो जाए तो ठीक हो जाए, फिर कमाने की जरूरत है कोनी। के हो गया? तू गुमसुम क्यों बैठी सै? होगा के था? एक बात बताओ, हमने अपने ब्याह की माँ तै ना पूछी के? माँ तै के बूझनी लागे थी? अर तू खुद बता, कौन माँ न्यू चाहोगी कि उसका बेटा एक गरीब घर तै ब्याह ल्यावे या फिर वो किमे देण लेण नै नहीं हो, तो वा तो छो में आवेगी। अर उसतै के तो पूछूं अर के नहीं पूछूं। मन्नै ब्याह के ल्याणी थी अर मेरी मर्जी चालणी थी, वो तन्नै ब्याह ल्याया। तो फिर सब कुछ धन ए होवै है के, बहू कुछ ना के? नू तो देख लियो कि शरीफ घर की आगी बहू, सारा घर का काम करण लाग रही है, स्यामी ना बोलती, सारा घर की इज्जत करण लाग रही है, और के चाहिए? या तो तन्नै लागै सै ना, ये आजकल की सासू हैं, इन्हें तो न्यू चाहिए ना। हाँ देख, मन्नै बेरा है, शरीफ घर तै है, गरीब घर तै है, तो मन्नै अर इन्हें जो चीज चाहिए, मैं ल्याके देण लाग रहा। फिर या बात माँ के समझ में कोनी आंदी ना। फिर या बात थी तो क्यां खातर ब्याह के ल्याओ थे, क्यों मेरी बेइज्जती करवाई? अक ये कुआण थी, अक चाह की दुकान पर भांडे मांज्या करती। पड़ोसण आगे भी कही है माँ ने, या बात अच्छी थोड़ी ना है। घर ने कह ले, मेरे ते ताने देने तो घर ने सुना ले, बाहर क्यां ताईं बात जानी जरूरी है? मन्ने बेरा कि माँ की ये बात गलत सै कि पड़ोसण आगे या बाहर के आगे अपना घर का जिक्रा छेड़ा है। तो माँ ने कौन समझावे, उसके समझ में ना आवे। उन्हें तो राजी होना चाहिए था कि भाई इसी सुथरी ढाल काम करे, इसी बहू आ रही मेरे, इज्जत करे। सांझ सवेरे उठे जिब नू बेरा पाटे है कि भाई पा दाबे, जोत बत्ती करे। उसने और के चाहिए है घर में, यह चाहिए है। और फिर उसने तो बस नू दिखा ना कि गरीब घर तै एक चाह बनाने वाली आ रही है। हाँ, घर का सारा काम भी करूँ हूँ, ताने भी खाऊँ हूँ। इससे बढ़िया तो ब्याह ना करवांदी तो ठीक थी, कम से कम हम दोनों बाबू बेटी खुश तो थे। देख स्याणी, मन्ने बेरा कोनी था कि माँ ये हालात पैदा कर देगी। पर सुन, मैं तेरे गेली हूँ ना, माँ तो भाई कहो ना कहो, मैं तेरा साथ दे रहा हूँ। मैं ब्याह के ल्याया हूँ तो मैं जिम्मेदारी ठाऊँगा अर माँ ने भी समझाऊँ हूँ। भाई एक तो माँ तै भी नहीं कहंदा हूँ, तो फिर अलग बात सै। या बात तो मान ली थारी, पर मैं भी तो या ही बात कहूँ नी कि माँ ताने मारा है ना, चाल जाओगी। घर के चाहे बेशक किम्मे कहंदे हो, थाम ना बण जियो इसे। बावली बातां में किम्मे कोनी आया, ठीक सै। अर कोई इसी बात कोनी, तेरा अपना काम में ध्यान रख्या कर अर खुद का ख्याल रख्या कर। काम तो करूँ ही हूँ, पर माँ ने समझा दो ना, कदे तो प्यार तै बोल ले। के समझा दे उसने? कि देख, मेरे सर पर माँ ना थी, तो माँ ही मिली ना मन्ने, तो मैं भी न्यू चाहूँ कि माँ का प्यार मिला। बड़ा छोटा दो बात कह दे, सुणनी भी चाहिए अर सुन भी ले। आज नहीं, साल 6 महीना पाछे माँ का मन आ पड़ जाए तेरे में। न्यू एकदम भी कोनी मन पड़्या अर मैं सारी ढाल की कह भी दी माँ तै, ना समझे तो ना ही समझे। अर तै मेरे ते भाई शक करण लाग रही है। जे इतना विश्वास ना था तो फिर क्यां खातर हाँ ना करती, मैं तो कहूँ तै कह, आगे इसे ना हो जियो। चल ठीक, आगे तो टाल कर दूंगी कहने की। इसमें तो कोन्या। के टोवै हो? अरे, वो गिट्टी धरी थी काले रंग की, सुई भी डब्बा में धरी है मशीन के ऊपर। अच्छा। कुछ सिलना है के? मैं सिल जाऊं? जाऊं? हाँ, जाऊं। माँ का फोन आया था, our new कहती माँ के सामण लाग्या, आ जा, सारी छोरी आ रही हैं तीजा। या बात तो सही कह आरजू, मैं खुद भी कहण हो रही थी, घणे दिन हो गए तन्नै। अर एक वो होया। मैं नू भी तो हो गया ना माँ, तीजा पर सबकी बाहण बेटी आई अर म्हारा गाम में तो बहुत सुथरी तरियां तीज त्योहार मनाया करें, जिस मारी मेरी माँ का नू हो जा ले, छोरी ने भी बुला लेऊं। तो मैं कद नाटू हूँ, जा आ। अर बात सुन, कोथली काथली का लोभ ना करिए, कदे तेरी माँ बांध जूड़ दे इतना सारा राशन। वो पाछे गेड़ा बांध्या था, खाया भी ना गया था। ठीक से तैयारी कर ले, मैं छोटे छोरे ने नवा दूँ हूँ। ठीक से माँ, नवा दो। और रही बात कोथली की, इब वा बात होगी ना, सिंधारा तो आया ए करे, फिर माँ नू कहती कि मैं गेले बांध दूंगी, तो मैं गेले ले आऊंगी। हाँ, तो फिर ले आइए, कुण नाटै सै, पर मैं नू कहूँ सूं थोड़ा ले आइए, घणा ना ले आइए। ठीक से, पैकिंग पाछे करूंगी, लाओ थारा के उधड़ रहा है, वो मैं सीम दूं। वो सीम दिए, पहले छोरे के लत्ते काढ ले एक बार जाके ना, जा मैं नवा के पहरा दूंगी। आरजू ए, होगी के तैयारी? राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै? हाँ, ठीक सूं मौसी, थम बताओ। के बात, हाथ कै के मरवा लिया? यो तो किम्मे ना मौसी, नुए खेलती आण लग गया थोड़ा। बेटा, देख के खेल्या करो, आजकल हाथ पायां का लाग जा सै ना, टूट टाट जा सै, फिर वा बात ना रहती है। ऊँ ए मुड़ रहा मौसी थोड़ा। हाँ, तो कोई बात ना। आरजू ए, ए आरजू। ए भाई, तड़के की लाग रही सास तो, जाऊंगी, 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 जाऊंगी। ए, सामण आ गया। राम राम भाई। राम राम बेबे। तड़के की लाग रही है भाई, तैयारी करण न्यू, न्यू। के लिए चढ़ाव में आया पीर का, और हांडा छोड़्या खीर का। चाय दे दे बस मन्ने तो। अरे खा लिए ना बेटा, खा लिए। लाडू भी कति ताजा है। अरे ना, ट्रेन में समोसा खा लिया था, समोसा बना दिया। ना खाया करो यो आगड़ अंगा बाहर का। नमकीन तो खा ले थोड़ी सी। खाऊं बेबे, ले बाल्टी भीतर धर दे, पहले कीड़ी हो जाएंगी एड़े। के सै इसमें? रसगुल्ले हैं मौसी। अरे, इतना का के करोगी? न्यू करिए। के बांट बूंट दियो ना यार, घणे खा लेंगे। थोड़े ए ले जाइए। ए माँ, उल्टी ले जाऊंगी, मेरी माँ रोले करेगी। किम्मे रोले ना करने को मेरी सासू ना। ले जा मिठाई, और तेरी सासू उल्टी भेज दे, हाथ तो दिया करें आधा उल्टा। ले जाइए, ठा ले जाइए डब्बे ने। और उड़ै धर दिए इसने डब्बे ने उसमें। और बेटा, न्यू बता, क्यां में आया, बाइक बुइक पै आया के? ना, ट्रेन में आया हूँ मौसी मैं तो। ट्रेन में, हाँ, एक हुआ था समोसा खा लिया, मैं भी दिमाग को ना। उम्र हो गई ना तेरी भी। उम्र होगी बेटा, इब बुढ़ापा तो ले आए गया। और बेटा, तेरी माँ, तेरा बाबू, सब ठीक सै ना? सारे ठीक सैं मौसी, थम बताओ, थम ठीक सो? दया है बेटा, मैं न्यू कहूँ थी। हाँ? अक देख, गाड़ी करवा दूंगी, और आराम तै है ना, गाड़ी आला छोड़ आवैगा। देखियो, गेल्यां छोटा सा छोरा है, गर्मी में परेशान हो जाएगा बेटा। क्यों लंबा सफर सै। रुपये लाओ? रुपया ना, छोरा तो मैं राख लूंगा, किम्मे ना हो ना बेटा, रुपये सारी जिंदगी कमावांगे। अरे बालक हो है असली टूम तो, बालक बढ़िया तरियां चले जाएंगे, गर्मी ना लागेगी छोरे ने, ना उड़ै बीमार हो गया ना तो इतने तेरी माँ उसका रुपये ला देगी। ठीक सै, मैं गाड़ी की कह दूंगी, छोरा गाड़ी ले आवेगा। और अपना आराम तै बैठ कर जाइए। जल्दी करवाइयो थोड़ा। हाँ, जल्दी के करवाना, तेरी बाहण तै बतला ले, मेरे लेखा चाहिए चले जाओ। ठीक है। बता, जल्दी ये है बेटा। भीतर। हाँ, मिले। अरे खाई तो कोनी सामण रे तन्ने। चल ना खाओ, कोई बात ना भाई, मैं खा लूंगी। बता, मेरा तो पोते बिना कति जी नहीं लागे। बेरा ना कै दिन की नाम की जावेगी। और न्यू नाटगी तो न्यू कह देगी, माँ तो घाल कै राजी कोन्या। बालकां बिना किसा घर बासा हो है। ले ले, तू ना जानती तो मैं चली जाऊं तो सुला ल्या दे। ना माँ, मैं चली जाऊंगी। वो गोसे भी लेने के? वो गोसे है ना, वो बड़ुआ में है, वो सारे भीतर कमरे में धर आइए। 10-5 एल बनेंगी, मींह का मौसम हो रहा है ना, सारे भीज जाएंगे। ठीक सै माँ। ठीक सै, और वो रेत इकट्ठा कर रखा है, वो मत दो चार तसले ठा के ठाणा में गेर आइए। ठीक। हाँ। और माड़ी तगाजे ताजे कदे बत्ते लाग जा फोड़न। ठीक सै माँ, ठीक सै माँ, तो ये ढाल करेगी, जणो तो फुर्ती तै काम करे है। लसड़ो, एक काम का ला दो, लाए कोने फिर उड़े तो नहरी। ये बाड़ा बेरा ना के के करके गई, सक ना करके गई। चौधरण सुनीता। यो क्यूकर आ गया? बिना बुलाया मेहमान। आ जाओ। राम राम चौधरी। राम राम। ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक। अपनी सुनाओ। ठीक सां जी। मतलब कई दिन हो गए, मैं सुनीता तै मिल आऊँ, जी कर गया था छोरी तै मिलण। मुंह काण मुंह कूण आए थे के? म्हारी तो जी उरै कोई रिश्तेदारी भी कोनी, मैं तो छोरी तै मिलण आया सूं। मुंह काण किसका आऊँ था जी, तम भी किसी बात करो। मन्ने तो न्यू कह दी, मैं खाली हाथ आया है ना, मैं किते रिश्तेदारी में किते मुंह काण जा रहा होगा, ना तो खाली हाथ कौन आया करे बेटी के। मैं उड़ै चाल्या ना जी, न्यू सोची उरै तै ल्यूंगा तो बस में गर्मी का टेम सै, खराब हो जाएगा, आगे ले लें रेहड़ी पे, उरै उतरया को रेहड़ी कोनी पाई। फिर के बात होगी, अपनी रेहड़ी पर तै लियाओ है कुरकुरिया का पैकेट, के फल फ्रूट जरूरी था? न्यू थमड़ा सोण सा हो जाए, भूंडा लागे। मैं कुरकुरे बिस्कुट तो के अच्छे लागे म्हारी छोरी के जां तो। हाँ, तो जो अच्छे लागे वे के लिए आया। चल छोड़ इन बातां ने, क्यूकर के आणे हो गए? बस न्यूए मिलण नै आया था, मैं छोरी तै मिल आऊंगा। हाँ। राजी खुशी की पूछ आऊंगा। राजी है सै, ना राजी खुशी हो तेरे घर ना जा ले उल्टी। ना फिर भी न्यू है जी, देखो कई दिन हो गए थे, वहाँ फोन फान भी कोनी, इसा हम बेरा पाड़ आऊं जाके। इसा के ले ले वो खटक्या वाला फोन, बता, इसा किसा की कर लिया कर बात। तमने बेरा है चौधरण, किसे ब्योंत सै, चाय की दुकान में 50-100 रुपये बणे सै, वो खाण पीण में चले जा सै, कड़े तै फोन ल्याऊं था। यो ही तो रोणा सै, अक वा चाय की दुकान है। के कहो? ना, मैंने कही थी कोई बात ना, इब कोई सी बहू तो सै कोनी आड़े, चा चू बनवा दूं आप ताई। पर चा तो आपने भी आवे ना। Our new कहा, घणी स्वाद चा बनाओ हो, आज तो आपके हाथ की पीवांगे, बना ल्यो। चलो रसोई में, सामान समझाऊंगी कित धरया है। मैं चा बना दूं? सुनीता कोनी के? सुनीता बना दिया रे। सुनीता जा रही है बाड़िया में। अच्छा। और उसने लगेगा टेम, तो इतना ठाली बैठा के करेगा? दो घूंट चा की बना ले, तू भी पी लिए और तेरा सारा मैं भी पी लूंगी। कोई बात कोनी, बता दो चा चीनी और दूध कड़े सै, पत्ती कड़े सै। उठ के सीधा जागा ना तो रसोई है, और रसोई में सारा सामान शीशे के डब्बिया में धरया है, न्यू का न्यू दिखे है, फ्रिज में दूध सै। ठीक सै जी, बनाओ। चप्पल काढ के जाइयो रसोई में। इब आया है तो किमे काम तो करवाऊं। बता ठालियां ने कित जिमाऊंगी आड़े तो मैं। आ गया मूड ठा के ना, शर्म भी ना आती। किसे हो जाए लोग बाग। पानी तो चढ़ा दिया, या चीनी सै के? सुनीता। तू क्या करे बाबू आड़े रसोई में? ए बेटी, चाय बनाऊं था। तेरी सासू न्यू बोली, चाय बना दे। तै जा रही थी बाड़ में, फिर मैं तो चाय बनाने लग गया। बाबू, माँ ने मतलब थोड़ी बहुत भी ना सोची के अक बहू का बाप है, वो रसोई में जाके चाय बनावेगा। कोई गरीब हो तो उसका इतना मजाक नहीं उड़ाया करदे। कोई बात कोनी बेटी, दुकान पर भी तो चाय बनाऊं सूं, और उरे बना दी तो के हो गया? मेरी बेटी का घर है, तो वो दूसरा थोड़ी है। नू थोड़ी ना होया करे, बेटी का घर है, रिश्तेदारी में आ रहे हो। माँ थारे ती चाय बनाने की नू ना कही, अक ले कोई बात कोनी, बेटी का घर में आ रहा। मन्ने बेरा किस मारी कही है, नीचा दिखाने की मारी करे वो हर टाइम। कोई बात कोनी बेटी, तेरी सासू सै, किमे कह दे ना तो बुरा नहीं मान्या करे। तो मैं कित बुरा मानूं बाबू, मेरे तै तो सौ सुनावे है, घाट ना घालती, पर आज तो कती वो क्या करे, सर तै ऊपर पानी जा लिया, ठीक है। और आज तो आ जान दे उन्हें, मैं बात करके ही रहूंगी और माँ तै भी बात करूंगी। इतनी हिम्मत थोड़ी ना होगी है कि ले मेरा बाप आ गया तो उस पर चाय बनवा ली। कोई बात दुकान कराएगी तो इसका मतलब नू थोड़ी ना बाबू कि घर ना जाएगा, रिश्तेदारी में जाएगा, जाके अगले का चाय बनावेगा। बेटी, गुस्सा नहीं करया करे सै, किसे किसे का सुभाव हो जा सै, और बात भी करे ना आराम ते करिए। सुभाव बात बोलण का होया करे बाबू, काम करवाण का कोनी होंदा। इतना तो बेरा ही हो गया, समधी लागे है। के करां बेटी, तन्ने बेरा ही सै, गरीब का है ना, सारी दुनिया मजाक उड़ावे सै। तेरी सासू ने कह दी तो के हो गया भाई? अगर नू बेरा होंदा ना बाबू, तो मैं तो ब्याह करवाण की टाल कर देती। मन्ने नू ना बेरा था कि ये चीज देखनी पड़ेगी मन्ने, हमारी गरीबी का इतना मजाक उड़ाया जावेगा। बेटी, मैं तो नाटू ही था, हम अमीर घर में है ना, गरीब की पार कोनी पड़या करे सै। फिर के करूं, बटेऊ ना मान्या, तो मन्ने ही मजबूर होना पड़या। फिर तैने भी हाँ कर दी। तो बाबू, वो तो अपनी बातां पर है ना, वो तो मेरे तै किमे ना कहते आज ताई। बस माँ जो कुछ कह दे तो मैं एक कान तै सुनूं, दूसरे कान तै काढ दूं, कोई बात कोनी। माँ है, अगर मेरी माँ होंदी, मेरी माँ मेरे तै सुनाती तो मैं सुनती ना। कोई बात ना, या भी तेरी धर्म की माँ सै, इब कह दे ना तो बुरा नहीं मान्या करे सै। अर बात भी करे ना तो आराम तै करिए, लड़ना बेटा जरूरी कोनी, लड़ाई में तो नुकसान होया करे है। कित लड़ाई करूं बाबू, पर मन्ने भी थोड़ा भूंडा लाग रहा कि मेरा बाबू मेरे घर ना के चाह बनावे। भाई, भूंडा तो मन्ने भी लागे सै, फिर कोई बात कोनी, छोटी मोटी बात सै, हैं, इन्ने बड़ी नहीं करया करे सै। बाबू, तेरे खातर छोटी बात है, मेरे खातर छोटी बात कोनी। वो कह करे कि आपां भी अमीर होंदे तो के बेरा अपना भी मजाक ना उड़ता। भाई, वो तो भगवान की मर्जी सै, कर्म की खेल सै, कोई अमीर हो जा, कोई गरीब हो जा, हैं, और अमीर के अच्छे कोनी होंदे। फिर सोच पे बात हो सै, और सोच बढ़िया कोनी, सोच बढ़िया होनी चाहिए आदमी की। कोई बात कोनी, थम बैठो, मैं ल्याऊं बना के चा। ठीक सै बेटी। माँ, थोड़ी बहुत शर्म रह रही है, कोना रह रही? एक सारी बेच खाई थमने। मेरा बाबू मिलण नै आया है और वो चाय बनाने लगा रखे है। चाय तो मैं बना लूंगी। फिर के जुल्म हो गए, हैं? अरे आड़े इतनी ठाडू बोलण लाग रही, आड़े बहरे बसे हैं के? बेटी, कोई बात कोनी, रोला नहीं करया करें, कोई बात करना तो आराम तै कहनी चाहिए। तेरी सासू सै आखर नै या। मन्ने भी बेरा है बाबू, अक मेरी सासू है, तो आज ताई मैं चुपे थी, सारी बात सुनने लाग रही थी। और रही बात माँ बहरे की, तो बहरे तो कोना, पर मंद दिमाग के तो हैं जरूर, इतना बेरा लगा लिया मन्ने। ये बात, तेरा बाबू आ रहा, ज्यां दोष पाड़ा है के? हैं? जद बोला इतनी ऊंची आवाज में, के गलत कह दी? उड़े बनाओ था चाह, आड़े दो कप चाह बना देगा तो बिजली पड़ जाएगी वो तो काम है माँ, वो तो काम है। और काम का ना किसी का मजाक नहीं उड़ाया कर, काम बेशक छोटा हो चाहे बड़ा हो। चौधरी साहब, मन्ने न्यू बता, जबरदस्ती करी है तेरी गेल्या? हैं? तो समझे छोरी की ढाल बोलण लाग रही। अच्छी लग गई या? कोई बात कोनी, बालक या तो तेरे सामने बोलण लाग रही, तो तू अंदाजा लगा पाछे तो के कहती होगी। तो माँ गलती कर रखी है थमने, ज्यादा बोलूं नहीं, आज ताई किमे बोली थी मैं? आज ताई शामी बोली थी के? मन्ने बता दो ना एक बार। मैं ना तो गलती करया करती, ना मन्ने करनी आंती। जो बात सै वा तेरे स्यामी सै, कि मैं लखो चको के ना करी मन्ने। अब तल तेरा बाबू मन्ने लखो दिया। तो एक बात बता माँ, तू कल नै म्हारे घर नै जाओगी और जाके चाय बनवाण की कह दे, तेरे तै चाय बना ले, किसा दर्द लागेगा तेरे? मेरे तो कहेगी के, बराबरी सै थारे घर में बैठाण की। हैं? अपने घर में बैठा लेगी मन्ने, कितना जगह सै? चौधरण। कोई बात कोनी माँ, जगह छोटी हो चाहे बड़ी हो, चाहे घर छोटा हो बड़ा हो, आदमी का ना दिल बड़ा होना चाहिए। तेरा तो किसा भी कोना जब। चौधरण, तेरा तो छोटा ना बड्डा। सुनो मेरी, बड्डे स्याणे सो तम तो, तम तो समझदार सो, बालक सै, कोई बात कोनी। फेर तेरी छोरी की ओटी जाएंगी के, समझदार सूं तै? तो मन्ने तो माँ किमे कही है कोन्या। अक पीठ का पायदान बनाओगी या मेरी का? ना बोलो तो उसने तल देगी या। हाथ जोड़ से पां पकड़ ले, मैं तो न्यू कहूँ पां पकड़ लेगा तो फायदे में रहेगा। हलीमी तै रहोगे ना तो रहो, और ना तो है ना यो राह पड़या और ये तम पड़े, जा सको हो। हम तो कुछ ना कहंदे जी। कहण लाग रही तेरे स्यामी, तेरी छोरी इतना बोलेगी, बोले हम तो कुछ ना कहते जी। कोई बात कोनी। समझा था अपनी ने। बेटी, नू नहीं बोल्या करे सै। लत्या में रहेगी। तो बाबू, मेरी गलती है इसमें, थमे देख ल्यो ना, अच्छा लागे है के नू? कोई बात कोनी बेटी, ये छोटी सी बात थी चाय बनाने की, क्यों बड़ी बात है इस बात की? और फिर रवा है तो बड़ा काम भी करना पड़ जा, के बात होगी? हैं? चा चा क्यों, एक आधा काम और डगवाना पड़ जा। कोई बात कोनी, मेरी बेटियां घर सै, काम करवा दिया तो मैं के माड़ा हो जाऊंगा? उड़े भी दिन भर लग गया रहूं काम। या बात इसने समझा, मन्ने ना समझा, मैं तो स्याणी, वा ए बात सै, मैं तो स्याणी सूं। मैं तो सारी बात का ज्ञान सै। इससे न कहण लाग रहा हूँ जी मैं तो, और मैं तो पहले भी समझाई थी। अब ये बनी कि ना बनी वा चा? चाय या नुबली मैं बना के ल्याऊं सूं बाबू, तू चाय ले। फिर क्या तो खड़ी है? बेटी, जा बना ल्या। जा बना ल्या चा, रोला नहीं करया करे सै। उत्पात मचा रख्या है। कोई बात नहीं। अरे मन्ने के जबरदस्ती कर दी बता, अब तू चा बना, वो तो तू अच्छी बनावे है, ज्यां मन्ने तो तारीफ सुनी थी, अक मेरा सुसरा इतनी बढ़िया चा बनावे है। कोई बात कोनी जी, बालक सै, अरे बालक तै गलती हो भी जा करे, इसकी तरफ तै मैं माफी मांगू थारे तै। बस ठीक सै, हो रही सै माफी साफी। कोई बात कोनी, तामी गुस्सा ना हो, और समझा दूंगा उसने सुथरी ढाल, ठीक है ना? अरे समझाण का टेम था जब ना समझाई, हैं, इब के समझावेगा? इब तो वा ए बात सै, गाडा गिरड़ाना है, यो जुकर गिरड़ जाएगा न्यू। ना तो मेरे छोरे के लायक थी के या, और बोल फिर देश तै न्यारी। कोई बात कोनी, छोरी ने काम करता देख लिया, जे झुंझला आगी, हैं, तम भी नाराज होए हो, नू नाराज होया करें छोटी छोटी बातां पे। ये रखो, ये बनाई छोरी छेती, मेरे तो चिंता ही होगी। अच्छा मिलण आया। इससे बढ़िया बाबू ना आवा तो ही ठीक था, पूरा आके बेइज्जती और करवा ली। और माँ ने तो बस नू लागे कि नौकर है, नौकर बना के राख ल्यूं। तेरे क्या हो गया? तू क्यों रोण लाग रही है? हैं? के बात होगी? होया के, बाबू आया था और माँ ने चाह की कह दी कि चाह बना ले तू, या अच्छी बात थोड़ी ना है। मन्ने तो इसमें कोई बड़ी बात कोनी लागदी कि बाबू ने चाह बना ली और उसमें तन्ने रोना पड़ेगा। और बात बता, दो कप चाह बना भी दी तो के बिजली पड़गी? उड़ै भी तो 70 कप चाह बनाओ है, 70 के भी 100 कप बनांदा हो, अड़ै दो कप पे रोना पड़ गया। मतलब तम भी माँ के साइड बोलण लग रहे हो। थमने नू नहीं लगता कि मेरा सुसरा आके अड़ै चाह बनावे है? एक बात चाहे उड़ै तो बनाओ, वो तो काम है अगला का। नू थोड़ी कि रिश्तेदारी में जागा, उड़ै भी चाय बनाओगा। अड़ै आ रहा था, और अड़ै आ रहा के था, तीसरे दिन का काम सै। बाबू ने भी तो सोचनी चाहिए कि बेटी के घर ने किस हिसाब तै जाना है, किस हिसाब तै नहीं जाना है। रोज की रोज अच्छा लागे सै। और कह्या करे, बेटी के घर का तो पानी भी नहीं पिया करे। तेरा बाबू अड़ै नू कही, इब की बार तो रुकण आ रहा 2-3 दिन खातर। फिर उस दिन तो तम भी कहो थे, "कोई बात कोनी बाबू, तू एकला है, तू उड़ै चाल पड़िए।" अच्छा। म्हारे धोरै, और आज थमने भूंडा लागे रोज के रोज। कह दी तो फिर आए जा। कै तो उस दुकान ने संभाल ले और कै बेटी ने संभाल ले, ढंग तै रह ले अड़ै। अड़ै कोई काम कर ले तो के हाली भारी हो सै। मैं नू कोनी कहंदा कि माँ की गलती है, चलो ठीक सै, फिर इसमें इतने बड़ा वो बखेड़ा करने की जरूरत कोनी थी। माँ तो कहवे थी, तो इस बात तै मेरा कोई फर्क ना पड़ा करता, कोई बात कोनी, माँ है कह दे। पर आज तो तम भी माँ की पैड़ी बोलण लग रहे हो, या उम्मीद मन्ने थारे तै ना थी। मान गे रे लुगाई, तेरा दिमाग गोड्यां में आ लिया और किम्मे कोनी। इन दो कपां पर रोणा देख किस तरह गेर राख्या सै। तो मन्ने तो बुरा लागे नी कि मेरा बाप आके मेरे घर में तन्ने उड़ै बुरा कोन लगदा जिब उड़ै स्टेशन के ऊपर चाह बनाओ, जिब कोन बुरा लगदा तन्ने? हैं? जिब कड़ै चले गई थी तू बेटी, तै बेटी, तै बेटा सै, जिब कड़ै चली गई थी तू? आदमी कमा के भी ना खावे के बे? हाँ तो कमा के खाओ है जिब, और फिर आड़ै बना दिया तो उसमें रोल पड़गी, उड़ै कमा के खा सै। फिर उस टाइम कोन दिख्या के तमने, अक स्टेशन पर चाह बनाण लाग रहे दोनों बाबू बेटी? अमीर घर की ले आंदे, फिर जरूरी थोड़ी थी तमने गरीब घर की लेके आनी। फिर तन्ने ब्याह के ल्याया था के तेरे बाबू ने, हैं? दोनों ने थोड़ी नी ब्याह के ल्याया था, तन्ने ब्याह के ल्याया, सुथरी ढाल राखण लाग रहा, सारे ऐसे और मिलण लाग रहे। आ फिर भी वो म्हारा बाबू गरीब और माँ गरीब, गरीब कोनी होया करे कोई भी, कमाणा पड़े सै। जिब या गरीबी हटेगी, ना कमावां तो हम भी गरीब हो जावांगे। अरे जी ने काम कर ले खड़ी होके, रुआ लियो 24 घंटे। मन्ने नू लाग्या करता कि चल कोई तो है मेरी मेर लेवे है, ये तो किमे ना कहते। बाकी चाहे बेशक घर में कितने हो, कोई किमे कही जाओ, कोई फर्क ना पड़े। इब ये नू कहण लाग गे तो मेरा के ठिकाणा है, कौन है मेरा फिर? तेरा फर्क ना पड़ता होगा, पर मेरा तो बहुत ज्यादा फर्क पड़ा है, मेरा तो बाप है। ना सही मजा आ गया जाके ना। धूप करड़ी होगी बाकी, है ना? हाँ, धूप तो होगी छोरा। ज्यादा तेज होगी धूप। दुखी पा गया छोरा। माँ तो है कोन्या, शायद भीतर है ना? हाँ, भीतर बैठे हैं सारे। माँ, ए माँ। रखा है सामान। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। कही थी ना माँ, भीतर बैठी पाओगी। जिंदी रहो, भगवान भला करे। आइए रे, आइए। हाँ। छोटा रे। ए माँ, वो मेरी माँ ने राख लिया, नू बोली 10-5 दिन राख लियो, नहीं तो कति सुन्नेड़ हो जाएगी घर में। ए बावली बेटी, रो रो के बेगन कर देगा, माँ ते बिना क्यूकर डटेगा? ए माँ, वो ये तो रुक गया, यो नाट गया रुकण ने, मैं तो घर चालूंगा। और मेरी माँ तो माँ मेरे ते सुथरी तरियां राखे उसने। अच्छा चल बैठ जा, आ जा रे। माँ, मैं को बैठता ने। बैठे बैठे मोटरसाइकिल पे दुखी हो गया मैं तो। अच्छा, गाड़ी लिया यार ने तो ठीक हो यार। न्यू बता। हाँ। बैग बागर? माँ, बैग रुपये दे दिए। देखो, बस मैं थारा थारा ल्याई हूँ, जो ल्याई हूँ। या धोती तैयार करवा के दी मेरी माँ ने थारे खातर। अच्छा है। ठीक सै, 4000 की आई है। हाँ, क्यों बता? क्यों के थी यार, नू कही है, समधन जब मेरे घर ना हो, तो इसे ना पैर के आवे, मैं हाँ, इसे ना पैरूंगी। एक दिन तो हूँ पैर का फोटो उतार दिए मेरा। अच्छा। और? वीडियो वीडियो बनवा रही। हाँ, तेरी माँ धोरै भेज दिए। अक पैर ली मेरी सासू ने। अरे नहीं, इनका तेल के रुपये दे दिए, गाड़ी इसकी बाइक का के, ये बहुत उलाहने दे थे मन्ने, रुपये ना देते, रुपये ना देते। दीपक। नू है, बुलेट दे दी तो बाइक के तेल के रुपये देने चाहिए। अच्छा। सीधी बात है। और के रल गया इब? ए, रुक जा माँ। बुलेट ना राख लो और वो दे दियो, और गाड़ी दे दियो। ए बेटा, घणा मुंह पाड़ेगा ना, घणी माखी बड़ेंगी। ये किसे हैं? ये तो सुथरे हैं बेटी जम्मा, तेरे बढ़िया लागेंगे, देखा। तेरे खातर बनवाए मेरी माँ ने। इसे भारे भारे। ए माँ, नू बोली, तन्ने तो सदा ए देऊँ। इब तेरी सासू का भी तो होना चाहिए ना। तो बावली बेटी, सासू का होया करे नेग टेल्या में, नू थोड़ी ना है, तू मिलण जावै अर सासू की टूम ली आवे। टूम लाण तो अच्छी बात सै, तै बिना किसी बात लेके बैठ जा सै। और देख, मेरी या गुट्ठी बनवा के दी, देख। हाँ, हाँ, तेरी भी सुथरी है, घणी सुथरी लागे है। इनकी बाली आई कोन्या थी, बाली दे रखी थी। ये तो 1.5-2 लाख रुपया में पड़ गया सामान। क्या बात होगी? क्यों हो गया फिर? इतना थोड़ी ना होया करे वैरण। आज पाछे तेरी माँ ने कह दिए, इन्हों को मेरी सासू लाणा देती, मैं भेजूंगी नहीं, जाई इतना। मेरी माँ ने या बात कही, सबके सिंधारे जा, अर मैं तो अपनी का नू ही दूंगी। और मिठाई के रुपये दे दिए, माँ नू बोली जो खाओ वो मंगवा लियो। अरे माँ, ठीक तो चांदी कोनी के मेरे किमे आवे है? अच्छा, तेरा बतेरा दे रख्या राम ने, घणी माड़ी नीत ना रख्या करे। ले, माड़ी नीत की बात कोनी दी माँ। अच्छा, तुम बैठो ही, ले मैं चाय पानी बना मैं बना के लाऊं। चाय बना, सुनीता रही, वो बना देगी चाय तो। अक जा रही गाम में? ना, कित्ते ना जा रही। अच्छा। कित्ते जा थी वा। सुने के? हाँ। मैं कहता ठंडा ले दिए। इतने रुपया रे। छोरे भेज दे लिया वो बाज के। अरे मंगा देंगे। लो चा। एक काम कर, चा एक कप तो किम्मे कोनी, वो टोपिया ठा ल्या चाला, मेरा सर पे खिंडा दे, उस टोपिया ने मार मेरा सर में, जो यो फूट जा। मेरे तो कर्म लिए फूट, मैं नू सोचूं मेरा सिर फोड़ दे तो मेरा कलेश कट जा। रोज रोज मन्ने सुणन ना कोनी मिले। नू क्यूकर बोलण लग रहे हो, के बात होगी इब? चाय तो बनाई मन्ने। चा और सै के? आई थी उस दिन तै चाय चाय बनाओ सै। ब्याह तै पहली भी चा थी, इब भी चाय है। अरे म्हारे खुद के रंग चा मेट दी थे तन्ने और तेरे बाप ने, के जमा डूबा ढेरी हो ली के? तो करके दिया, इब नू तो बता दो कि या गलती कर दी। नू बता, थारे देण लेण ना कती कोनी, हैं? तेरा बाप नू भी कोनी कह सके कि एक आधा दिन आजा बेटी, तेरी तीळ तायजा किमे करूंगा। अरे झूठा साचा तो बुला ले, पर उसने तो कलेश काटना था। और वो गया कटे। फिर लेण देण ना है तो पहली ना दिखा था थमने? अरे दिखा तो मन्ने था, पर इतना भी होया करे कि थोड़ा घणा आदमी कर दे के जमा ए हाथ कोन टिक रे, सुथरी ढाल दुकान चाल सै वा। तो उस टाइम तो थम नू कहो थे कि मन्ने किम्मे कोना चाहिए, अपना घर तै परा उड़ा लूंगा मैं। अरे घर तै, अच्छा, तेरा बाप मर लिया के, जो तन्ने बुला भी ना सकता? पहले तो नू देख लियो, अक बोलण के लाग रहे हो, मेरा बाप थारा किमे ना लागता के, जो मुंह में वो बकण लाग रहे? वो आदमी के लागता था मेरा, जिसने आज तक पीली पंजी मेरे हाथ पे कोन धरी? मन्ने धन की जरूरत कोन थी, मान सम्मान भी तो किमे चीज हो है, वो थमने करया कोनी। खा पी के नमक हराम नहीं करया करदे, थारी मान सम्मान करया कोनी के? हैं? मान सम्मान क्यों कुर्बान आगे खड़ी कर दे, इतना ब्योंत कोना उसका। गाड़ी की मन्ने जरूरत भी कोनी, ठीक है, मेरे घर ना सारी चीजां मौज से कमाऊं सूं, पर मान सम्मान का थमने के बेरा, थमने टेशन पे चा बनाई सै, तो बस उससे फालतू के ज्ञान है? पहली देखनी थी ना, वो टेशन पर हाथ मांग के आए थे, जो चा बनाओ ना, उस चा हाथ मांग के आया था, पर न्यू कोनी, मेरा बेरा भिखारियां के मांगण चला गया मैं हाथ। मैं मगा सुथरी ढाल कमाओ है, इतना तो वजूद होगा कि मैं दे ले। तो लालच था ना, अच्छी भली दुकान चलण लाग रही है, थारा तो घर भरे देंगे। इतना लेना देना तो गरीब घर की क्यों ले आता? वो चार कुरकुरे टांग के वो चा बना के तुम्हारा घर भरोगी। अरे, उस तै बाहर आ तो गेट में म्हारा कुंडी लाग रही सै, कदे न्यू सोच दियो। कोई बात कोन्या, वो थारा ला दी है ना कुंडी, तो थारा ही काम आओगी। हम कोनी पाड़ के लेके जावां। और रही बात पाड़ के ले जाण ना रे, रो बाप तेरा तीसरे दिन आ खड़ा हो जा हाड़े। कोनी आवा, टाल कर देगा नहीं। हाँ, सागी कर देगा टाल, सागी कर देगा। देण लेण की बात हो जाएगी ना, तो सागी टाल कर देगा। ना तो आड़े ने कटिए काटे है उन्हें। तो इससे बढ़िया नहीं, नू बता दो, तुम चाहो के हो? चाहूं तो मैं के सूं, तू बता के चाहो है, और के नू बता, तेरा बाप 10 रुपये भी कोनी, एक धोती देण ना रुपये भी कोनी के, के तन्ने बुला ले, सूट पड़वा दे, एक आधी साड़ी मंगवा दे, ना क्या न बुलाना था। इन छोटी छोटी बातां पर क्यों ताने देण लाग रहे हो? ताने ठीक दूं हूं। धोती मन्ने कोना चाहिए ना। तन्ने तो कोन चाहिए, मेरी माँ भी सै, हैं? मेरी भाभी ले आओ सारी चीज की तो टूम बनवा ले आओ के दे। की तो ये माँ तो है, माँ तो ना पसंद देती ढूंढ ना। मेरी माँ, हैं? मेरी माँ ठीक कहा करदी, पर मैं आप तेरे चक्कर में पागल हो रहा था। बहुत संस्कारी है, इन संस्कारां अंदर के चाटा, हैं? जिब नू ही नहीं बेरा मान सम्मान के हो, फसाद की जड़ माँ। मेरी माँ तो किमे नहीं कह देगी, हाँ, ठीक? और हाँ, तो मेरे बाप तो भी किमे नहीं कह दोगे। अगर थमने भुंडा लागे ना कि मेरी माँ तो कुछ नहीं कहे, तो मेरे बाप के बारे में मैं ना सुनूं। यो दही बरगा पड़्या। हाँ, तो चली जाऊंगी फिर, पड़्या जा सके है। अरे, मन्ने चाहिए तलाक। हाँ, तो ले जा फिर, मन्ने भी चाहिए, हाँ। मन्ने भी ना रहे। मैं न्यू ही देखूं था, तेरे तो मन में ही न्यू थी कि ये तो सफा चट कर लिया किमे धका दिया होगा बाप का, इब अगला घर देखूं। कम से कम शर्म तो कर लियो, थोड़ी बहुत तो कर लियो शर्म है। शर्म तै करे, वा सूधी छिपकली कोनी, माछर खा के फिर भगवान ना तस्वीरां पीछे लुकाएगी, वा तन्ने कर राखी सै। कोई बात कोनी, इब अपनी माँ तै बात कर लियो, तलाक देना ना, तो बस तो बस। माँ तै के बात करूंगा? भीतर नै कड़ै बड़ै, बाहर नै लिकड़न की तैयारी करे। आज तै काल होगी या। ले बेटी, चल। गलत बात है। देख, कहो ना आप अंकल, सारी बात घर की घर में रह्या करै, नू घर छोड़ के तो नहीं जाया करै ना। बेटी, के कहूँ, एक बात बता, गरीब की के इज्जत कोनी होंदी? और एक बात बता बेबे। मेरी बेटी की इज्जत कोनी, मेरी कोई इज्जत कोनी, उस घर में के रहना सै? कोई बात कोनी आरजू जीजी, आपकी गलती कोना, सारी गलती तो माँ की है ना। इब माँ 24 घंटा ताने मारे जा, तो बेबे नू के सहे जा। हाँ, गरीब जरूर हाँ, पर इज्जत तो म्हारै भी है। सुनीता, मैं बात करूंगी ना माँ तै, माँ तै भी बात करूंगी और देवर तै भी बात करूंगी, पर तू देख घर छोड़ के ना जावे, हैं? ना आरजू जीजी, मैं ना रुकूं बस। हो सके तो कोई गलती हो रही हो तो मन्नै माफ कर दे, छोटी भाण समझ के। हाथ मैं जोड़ूं, ना जाओ सुनीता, मान जा। बेटी, क्यां खातर हाथ जोड़े? देख, मैं कल तेरी वजह तै रह जाऊं तो मेरी वजह तै तेरा घर खराब हो जा, तो मैं नहीं चाहती। अर वा के समझण आली सै के? तन्नै बेरा सै किसी सै वा। अर मैं मेरी बेटी नै आड़ै कोनी छोड़ सकदा, वा बेरा कोनी तड़कै मार भी दे इसनै। ध्यान रखिए अपना। आ जा बेटी। अरे एक बात और बताऊं सुनीता, रुक, इननै इतनी बेइज्जती करी है ना, इननै दिन में तारे मैं दिखाऊंगा। अरे इननै के सोची, अक गरीब सै, किम्मी कोनी कहेंगे। बेटी, पुलिस स्टेशन में चालांगे, पहले तो दहेज का केस लगावांगे, अर मेरी बेटी का मारै पीटै सै, वो केस लगवाऊंगा। इनके जेल नहीं करवा दी ना, मेरा नाम भी नहीं। बाबू, कि मन्नै आगे जाके इतना दुख हो जाएगा कि जब तो बड़े बड़े वादे करे थे कि तन्नै क्यां चीज की कमी ना छोड़ूं, कोई बात कोनी। अरे जित तो हाथ जोड़े थे, बोले हैं, किम्मी दुख कोनी होण द्यां, बस ब्याह कर लेण द्यो। अर मैं तो नाटूं थो घणा ए, मखा कोनी पार पड़े, मन्नै बेरा सै, ये पीसे आले हो ना, इनके घणे चोचले हो सैं, गरीब नै तो ये किम्मी कोनी समझे, न्यू समझे माटी बरगा सै। फिर कोनी, कोई बात ना, चल बेटी, पुलिस में चालां सीधे। आगे ना हो ले, तन्नै मैं बताऊंगा। बेटा, छोड़ दे ना। कुकर छोड़ दूं आंटी, मारपीट का अर दहेज का मुकदमा है। इन्नै मैं सीधा करूं, आगे ना हो। देख लिया भाई, बिना मेल का रिश्ता करया तो न्यू होया करे। हमेशा सोच समझ के जब रिश्ते करने चाहिए, भावना में बह के नहीं। हम के करां हां, हमनै दया आ जा है, अमीर कै गरीब चली जा है, गरीब कै अमीर चली जा है, काले कै भूंडा, भूंडे कै अच्छा, ये तालमेल कोन्या बनते। तो इस तै या सीख मिलै है, हमेशा अपने बराबरी में रिश्ता करना चाहिए और बहुत दिमाग तै रिश्ता करना चाहिए। एक दिन का खेल ना होता, अर गुड्डा गुड़िया का खेल है। चलो कोई बात ना, टूट जाएगा तो और दूसरा हो जाएगा ना, जिंदगी भर का मेल है ना। फिर यो हाल होना है, ये जेल में गया, उसने तलाक ले लिया, बस्या किसका? ना इसका, ना उसका। तो क्या करना भाई?